जेको कुझु वक़्तु अॻु में उन इलाइक़े जे क़बीले जे सरदार सरदार तेगो ख़ान तेगाणी जी गिरफ़्तारी ऐं उनखां आज़ादी इन समूरी सूरत हाल खे असां फोकस कंदासीं इन हवाले सां असां सां अॼु सरदार तेगो ख़ान तेगाणी जेको तेगाणी कबीले सां गॾो गॾु ॿियनि बि सारी क़बीलनि जा सरदार आहिनि ऐं उनखे उहे इलाइक़े समूरे जो समूरा सरदार करे मञनि था ऐं उनजो एतिराम था उन खोड़ सारा लखे माण्हू उन सरदारी हेठि अचनि था उहे असां सां अॼु गॾु आहिनि हिन सूरताल ते ॻाल्हाईंदा ई कोशिशि कंदासीं त असां उनखे वाज़िया करे सघूं समूरे जो समूरी शिकारपुर अंदरि जेका माहौल बणियो सरदार जी, जी गिरफ़्तारी कीअं छो थी कहिड़े इल्ज़ामनि त थी ऐं उन में मकसद हुआ पॉलिटिकल मक़सदु हुआ, हुआ या के ॿिया मक़सदु हुआ या जेको घड़ी तेगे में लाॻीतो हिकिड़ो छिकताण वारी सूरत हाल रहे थी उन मुतालिक़ सरदार साहिबु तव्हांखे भली कार प्रोग्राम सरदार साहबु शिकारपुर ज़िले समेत तव्हांजी कंधकोट ऐं कश्मूर जेको ज़िलो आहे उन सां बि तालुक़ु शिकारपुर सां बि तालुक़ु आहे ज़ाहिर आहे हिकिड़े कबीले जा तव्हां सरदार आहियो त हिते इहा बदमनी जी सूरत हाल बणिजे थी तव्हां सम्झो था इन जा मुख्य कारण कहिड़ा आहिनि गढ़ी ते शहर आहे जंहिंमें हर ग़रीबु रहे थो पियो उनमें स्मार्ट क़ौमूं ज़्यादा न बलोच क़ौम सिर्फ़ु असांजा घर आहिनि उते दीवाननि जा होट दुकान बि आहिनि जेके अॼु जा न पर पाकिस्तान जी आज़ादी खां पहिरियों जा आहिनि पुराणो ॻोठु आहे पुराणो ॻोठु आहे क़दीमी ॻोठु आहे उन हवाले सां ॻोठ जी तारीख़ तमामु घणी पुराणी आहे जेको रहियो मसलो कल्चर जेको ट्रेड आयो कल्चर धार कल्चर जेको आयो उहो कबीला ई کان खां आयो सही जॾहिं कबीला ई जेड़ा थिया छहानवे में बिजाराणी तिहाणी जो पहिरियों दफ़ो सतानवे में जेड़ो थियो हिन खां अॻु में जे ऑपरेशनियूं थींदियूं रहियूं ॿियनि कबीलनि ते थींदियूं रहियूं चाचड़नि ते फ़ौजी ऑपरेशन जतोइनि ते थियूं कॾहिं तिहाणनि ते फ़ौजी ऑपरेशन छा पर इहो तस्वर बि कोन हुयो क़ौम छहानवे सतानवे खां पोइ जॾहिं कबीलाई जेड़ो थियो बिजाराणनि ऐं तिराणनि उन खां पोइ वेपन आयो जॾहिं वेपन कचे मंझि पहुचे थो पियो त उहो हर माण्हू उन कल्चर खे वापराए थो जेको ओड़े पाड़े पासे मंझि कल्चर हले थो उनखे वापराए थो तिराणनि वटि धारियल कल्चर जी आमदरस्त थी कबीलाई जहिड़ा ख़तमु थिया उन बाद में ज़ाहिर आहे जॾहिं हिकु खरियो त उन सां गॾु ॿ ॿिया बि खरिया ईअं माहौल दाड़ियलु कल्चर ख़राबु थियो उहो बि कई खां सतानवे खां पोइ सतानवे अठानवे खां पोइ अच्छा ॿिए इका दुका खे नामवर कुझु चंद माण्हू हुया जेके इन क्रिमिनल एक्टिविटी में मुलविस थिया ॿ हज़ार में पुलिस जो ऑपरेशन थियो उन ऑपरेशन जी सरपराई असां कईसीं असां पुलिस सां तावन कयोसीं दीन मोहम्मद बलोच साहबु हो मुश्ताक शाह डी आई जी ओ ल सखर नैर हसन आहिनि एडिशनल आई जी हुयो सखर जो असां उहा ऑपरेशन कईसीं ऑपरेशन में अलाह जी महिरबानी थी असांखे कामियाबी थी असां बचलो तिरॻाणी ॿधी ॾिनोसीं गुड़ा तेराणी ॿधी ॾिनोसीं गवर्मेंट जी हमेशह सपोर्ट कई आहे चोरनि لوفرن जे मां خلاف रहियो उन्हनि जा गवाह आहिनि उहे एस एच ओस ایس उहे एस एस पीस आहिनि उहे डी आई जी हयात आहिनि अगरि फेयर ऐं क़ुर पाक ते रखी इंक्वायरी कई वञे त शायदि जेतिरो मां गवर्मेंट सां सिंध पुलिस सां तावन अॼु तोड़ी कयो आहे मां सम्झा थो असांजे इलाइक़े जे कंहिं सरदार तावन न मौजी गिरफ़्तारी इहा हिकड़ी सियासी बहस आहे इहा सियासी गिरफ़्तारी आहे सो जेको मुंहिंजे मथां एलिगेशन हयो वियो सरपरस्ती जो बाबा जे मां सरपरस्त हुजां हा त पोइ मां गिरफ़्तार करे एस एस पीस खे छो माण्हू ॿधी पंहिंजी क़ौम जा ॾियां सरपरस्त अञा हथु रखंदो आहे बचाईंदो आहे सही धोड़े धाड़ियलु शैल्टर ॾींदो आहे मां त पंहिंजा ॿधी करे अची ॾिना पर पंहिंजा छा ॿियनि क़ौमनि जा बि जेके मुंहिंजी क़ौम में अचनि था मां उन्हनि खे बि ॿधी ॾिनो आहे माना जेके बि ॾोहारी हुया जेके बि ॾोहारी हुया अब्दुला धमियो मुंहिंजी क़ौम जो कोन्हे को मुंहिंजी क़ौम में आयो मां ॿधी करे एस पी शबीर शेख खे सखर मंझि पहुचायो उन खे चयमि मां चयो इहे पंहिंजो वठी वञो इनफॉम उन कयो इतलाउ हुन ॾिनो त हीअं माण्हू तव्हांजे घोठ मज़ायो मां पंहिंजे भाउ खे चयो मां हालांकी हुयुसि बि कराची उन खे ॿधी करे हथीक कराए एस पी हाल आया त تا आहे उनखे क़ुर पाक ते हथु रखी या इंक्वायरी कराई वञे त कंहिं ॿधी ॾिनो पुलिस पाण ॿधो या सरदार ते खान ॿधी ॾिनो पर जेके बि एस एस पी आया आहिनि उन सभिनी खे क़ुर ते हथु रखाए वञे जन जन माण्हुनि खे मां माण्हू धाड़ियल जी क़ौम जा पकिड़े लॻा आहिनि ॿियनि क़ौमनि जा बि पकिड़े ला पुलिस वीचारी मजबूर हुई सियासी ए, हवाले से उ बेवसी उनतेमाल पुलिस जो कसूर को मन कराची, कहा थी। कराची कहा थी, नहीं। तो। थी। के घर कर के घर जरा मथी लेविल गिरफ़्तारी आम लेविल गिरफ्तारी मथी सियासी मुदाख लो जैसे कर गिरफ़्तारी थी मुख्य कराची का गिरफ्तार किया तव्हांजो ब्रादर या तव्हांजो फर्ज़ंदु या भाइटियो उन्हनि खे बि वरितो वियो नव माण्हू वरिता नव माण्हू तव्हांजे बंगले में वरिता हुया हा हिकु मां हुयुसि ॿ मुंहिंजा पुट हुया हिकु भाइटियो हुओ भाणे जो हो पंज फर्द दो असां हिकिड़े घर जा हुआसीं ॿ मुलाज़िम हुआ हिकु ड्राइवर हुओ हिकु दोस्त हो नव माण्हू हुआसीं टोटल नवनि खे पुलिस खणी वई खणी वई जॾहिं पुलिस खे चयो बाबा मां हिकिड़ो माण्हू तव्हांजा हलो मां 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 घुरबल आहे मां हलंदुमि मुंहिंजो पुटु घुरबल आहे जेको बि आहे मुंहिंजी फैमिली जा हलंदुमि हिन महिमाननि ऐं नौकरनि जो कहिड़ो क़सूर आहे तव्हां अची राति जो चईं वॻे चारि दीवारी पामाल कई इज़त पामाल कई तव्हां घुरायो आहे मां अचां सरदार जो घरु आहे जॾहिं ख़बर बि तव्हांखे आहे त गिरफ़्तार कंहिं सरदार खे करिणो आहे त तव्हां मूंखे कॉल कयो आहे मां हूअं ई हलियो अचां तव्हांखे हेॾे तकलीफ़ करण जी ज़रूरत कोन हुई बहरहाल हुननि जे मथां प्रेशर हुयो प्रेशर डेवलप थियो हुननि जेको आहे सो गिरफ़्तार कयो असां आराम सां उन्हनि खे गिरफ़्तारी ॾिनीसीं काई मज़ाहिमत न थी केतिरो वक़्तु जेल में रहियो मां ॿ महीना हुयुसि ज़हनी या कुझु जिस्मानी टार्चर मां अॻु में बि रही चुको आहियां जॾहिं इंसानु कंहिं क़ौम जो सरबराह हूंदो आहे त अलाह वरी उनखे ओतिरी ताक़त बि ॾींदो आहे ओतिरो हौसलो बि ॾींदो आहे पोइ मां चोर कोन हुयुसि मुंहिंजो दामन साफ़ु हो डुजदो उहो आहे जंहिंजे दामन ते दाग़ु हूंदो आहे या हुनजे पोयों का शइ हूंदी आहे त उनखे पंहिंजी दिलि ऐं दिमाग़ में उहा शइ खोखदी आहे त मता इहे मुंहिंजी शइ ज़ाहिर थिए ऐं मां मता सुभाणे हिनम जेको आहे तकलीफ़ में अचां पोइ मेड़ बि उहो कंदो आहे मिंथ बि उहो कंदो आहे पंहिंजे बचाइण जे लाइ मां न कंहिं मेड़ कई आहे न का मां कई आहे मुंहिंजो ضمیر मुंहिंजो दामन उहो मुंहिंजो साफ़ु आहे मां कॾहिं अहिड़ी एक्टिविटी में मुलविस न आहियां सरदा सर तव्हांजो सियासी तरह सां कहिड़ी पाटी सां वरितो आहे मां इंडिपेंडेंट आहियां तव्हां आज़ादु आहियो मां आज़ादु आहियां मुंहिंजो ख़ानदान हमेशह आज़ादु रहियो आहे माना तव्हां कंहिं पाटी सां वागिल न रहिया आहियो न असुल खां वठी हिमायती ज़रूरु रहिया आहियूं हा जा हिमायती रहिया आहियूं पाटीनि जा हिमायती रहिया आहियूं कॾहिं ऐलान असां कोन कयो आहे न वरी असांखे को शौक़ु बि आहे कंहिं पार्टी जॉइन करण जो फ़िलहालु आज़ादु आहे इन्डिपेंडेंट आहे हिकु सरदार खे पंहिंजे कबीले जी, जी पाटी खोड़ आहे बच खोड़ आहे कहिड़ी पार्टी जी आहे अलाजी इलेक्शन में मदद कई अठारह में पीपल्स पार्टी मदद कई या पार्टी जी मदद कई ज़ाहिर पाटी जी मदद कई न फर्द उन पार्टियुनि मां जो आहे जेके हिन वक़्तु इक़्तदार मंझि आहिनि अलाह जी महिरबानी उहे सभु चूंडे आया भलाई बि उन्हनि फर्दनि जी ऐं उन पाटी जी आहे मुंहिंजे मथां जंहिंखे वोट पंहिंजी क़ौम जो ॾिनोसीं पंहिंजी क़ौम जूं औरतूं नंग कढी उन्हनि खे वोट ॾिनोसीं उन जे बावजूदि जेका असांजी तज़लील थी लेकिन मां हिन खे तज़्लील न चवंदुमि इहो असांखे उन्हनि सुमियनि खे जाॻायो आहे असां निंड पियल हुआसीं असांखे को सियासत जे अचण जो शौक़ु कोन हुओ न अहिड़ी कूड़ ॻाल्हाइण जी ज़रूरत हुई अॼोकी सियासत कूड़ ज़ुल्मु ऐं ज़्याती वारी सियासत आहे मूंखे इन शइ जो शौक़ु न हुयो असांखे मजबूर कयो वियो मुंहिंजी गिरफ़्तारी मूंखे मुंहिंजे खानदान खे ऐं मुंहिंजे कबीलनि खे जेके बि ग़रीब मज़लूम कबीला आहिनि मुंहिंजा उन्हनि में सियासतदाननि जो वॾो किरदारु रहियो उन्हनि खे तालीम ॾियारण मज़ वॾो किरदारु मुंहिंजो सियासतदाननि जो आहे जे ॻोठनि में स्कूल घुरूं था त असांखे स्कूल बि कोन ठाराए ॾिना पंहिंजी यारी दोस्ती ते असां ॻोठनि में स्कूल ठारायासीं कंधोट मां जे असांजी ट्राइब जेका आहे उहा अधु खां छा पर मां सम्झा थो नवानवे परसेंट अणपढ़ियल आहे तेगाणनि में बि नवानवे पर्सेंट अनपढ़ियल आहे को हिकु अधु पर्सेंट पढ़ियल आहे बि उहो वधि में वधि पंहिंजे लेखे ऐं हिसाब किताब हाणे सियासत कंदो हा बिल्कुलु सियासत जो ऐलान करे चुको आहियां सियासत कंदुमि और पंहिंजी ॻाल्हियुनि जो सिलसिलो वरी जोड़ियूं था प्रोग्राम में वक़्तु थियो आहे हिकिड़ी नंढड़ी ब्रेक जो असां सां गॾु रहिजो वेलकम बैक सरदार साहिबु तव्हां चओ था त अॻ में مدد ضرور मदद پر कई पर सियासत न कई ऐं उन मदद करण जो कारण बि पंहिंजे इलाइक़े जे माण्हुनि जी भलाई जी ख़ातिर पंहिंजे माण्हुनि खे सहुलियतूं ॾियारण जे ख़ातिर तव्हां चओ था त जेके मिलियूं न ऐं वेतर असांखे ई क़िस्म जा ॾचा ॻिची में विधा विया हाणे तव्हां सियासत कंदव छा हैसियत में सियासत कंदव या का पाटी जॉइन कंदव उहो मां पंहिंजे दोस्तनि सां सलाहु मशूरा करे पंहिंजी बिरादरी सां सलाह मशूरा करे ज़रूरु पाटी जॉइन कंदुमि पाटी सां वास्तो रखिणो पवंदो पाटी जे थ्रू जेको आहे इलेक्शन लड़बी छो जे मुस्तक़बिल में जे असांखे पाटी जी ई ज़रूरत आहे सो आज़ादु इंडिपेंडेंट इंसान खे पोइ बि इहे जेके असांजा मनफ़ी सोच रखंदड़ सियासतदान आहिनि इहे कॾहिं बि उनखे उसरणु न ॾींदा तव्हांजे असर हेठि जेको वोटर आहे तव्हांजे कबीलो आहे तव्हांजो सिर्फ़ु तेगाणी कबीले सां त तव्हांजो वास्तो न आहे तव्हां हिकिड़े कबीले सरदार आहियो त ज़ाहिर ॻाल्हि आहे चवंदा आहिनि चङा कंहिं कोन विराया आहिनि खोड़नि सारा ॿियनि कबीलनि जा माण्हू बि तव्हां सां वास्तो रखंदा हूंदा तव्हां ॾे कमे कार ईंदा हूंदा पंहिंजे मसइलनि ख़ातिर ईंदा हूंदा त तव्हांजे असर हेठि जेको वोटर आहे उन जो वधीक तइदादु कंधकोट वारे पासे ॾे आहे या शिकारपुर जे पासे ॾे आहे उन जो वधीक तइदादु जेको आहे उहो कंधकोट वारे पासे ॾे आहे उहो कंधकोट जे पासे ॾे ले कंधकोट जा जेके ॿ सियासतान असांजा बिजाराणी ऐं असांजो सुंदराणी साहिबु माज़ी में तव्हां उन्हनि जी मदद कई आहे मां माज़ी में बि कई आहे मां ॿ हज़ार अरिड़हं में बि कई आहे ॾेढ सौ साल खां इन्हनि हुकुमराननि जी हुकूमत हले थी ब्रिटिश दौर खां वठी का अॼु जी हुकुमरानी इन्हनि जी कोन्हे का ब्रिटिश दौर खां इन्हनि जी हुकुमरानी हले थी जॾहिं पाकिस्तान हिंदुस्तान हिकु हुओ अंग्रेज़ जी, जी हुकूमत हुई त इन्हनि जा वॾा ई इन्हनि हलकनि ते सियासतदान आहे हितां जा मेंबर हा उन टाइम बि असां इन्हनि जी मदद कईसीं अॼु तोड़ी कंदा अचूं था जी टाइम ही अच्छा मदद करण जे एवज़ में उहो इंतकाम था वठनि जी हा सरदा हिकिड़ी तेगो जे नाले सां सॼी वेंदी आहेगो तव्हांजे नाले सां मनसूबो आहे या अॻु में को तेगो खान ॿियो हुयो मुंहिंजी सतीं पीढ़ी आहे जेका पहिरियों

धाड़ियल कल्चर वारो सो उन टाइम ودھ में ودھ कबीलाई जेड़नि जो जेको हूंदो हुओ इहो रुख हूंदो हुओ सनी सुकी फुर जेका को अन खंयो या चोरी चकारी का में काई इहो रवाज़ु हो अंग्रेज़ दौर मज़ सरदारनि खे पावर हुया हिन वक़्तु सरदारनि खे चोर ऐं चोरनि जो साथारी पाथारीदार ॼाणायो माना उनजो कॉन्सेप्ट ख़राबु कयो वियो आहे ख़राबु कयो वियो आहे सही सरदारी सिस्टम अंग्रेज़ सौ ॾेढ सौ साल पंहिंजी हुकूमत कई सरदारनि जे मथां न अंग्रेज़ ज़ाब्तो आने सघियो न कंहिं बि गवर्मेंट ज़ाब्तो आंदो आहे सरदारनि जी रियासत आहे सरदार पाकिस्तानी आहिनि पाकिस्तान में रहनि था पाकिस्तान जे मथां क़ुर्बानी पाकिस्तान जे मथां पंहिंजी जान निछावर कई आहे क़ौम जी जान निछावर कई आहे पाकिस्तान वतनाफ़ कॾहिं बि पाकिस्तान जे लाइ सरदार कंहिं न ॻाल्हायो आहे पंहिंजी जान चावर कई आहे तव्हांखे ॿिया कहिड़ा कहिड़ा कबीला सॾु ॾियनि था मूंखे मलक बि ॾींदो आहे जेके मुंहिंजी सरदारी में अचनि था समाट आहे उहो मुंहिंजो भाउ आहे सब्ज़ो हिते कान्हे भाव आहे भाव आहे सही तारीख़ हिस्ट्री नसुलनि असां ॿाहिरि रहूं असां में को फ़र्क़ु कोन्हे को सही उनखां पोइ जेके नसीराणी आहिनि जेके हाणे नसीराणी अॻे दौर में मङणहार हूंदा हाणे उन्हनि जूं ट्राइब उहे आहिनि मीर आहिनि उहे असां साण शेख आहिनि उहे असां साणनि समेज आहिनि उहे असांजी सरदारी मंझि आहिनि भले लाणी चाचड़ आहिनि उहे असांजी सरदारी मंझि लुश आहिनि उहे चाचड़ आहिनि उहे असांजी सरदारी मंझि असांजी सरदारी मंझि हिकु क़ौम त नाहे स्माट क़ौम तमामु घणी आहे ऐं उनखां तव्हां चओ था त तेगाणी खां वधीक तइदादु स्माट कबीलनि जो आहे जेके तव्हांखे सॾींदा हा तव्हां सियासत छो न कई उन जा कारण आहिनि उन जा कारण इहे ई आहिनि जेके असांजा वॾा हुया उन्हनि खे इंट्रेस्ट न हुयो ऐं उन कॾहिं उन्हनि इन तर्फ़ ते ध्यानु न ॾिनो न सोचो उन दौर मजिबी इहेई क़ौमूं इहे ई सरदार जेके अॼु बि सियासत में वेठा आहिनि उन टाइम बि इहे ई सियासत में वेठा असां उन्हनि जी मदद कईसीं माना शौंक़ु न रहियो शौंक़ु न रहियो उन तव्हां उन्हनि जी मदद वोटनि जे हवाले सां कंदा रहियो पर सियासत जो शौंक़ु न रहियो ऐं सियासी जेका मकरूपणो आहे तव्हां उनखां बि बेज़ार रहियो ऐं हाणे तव्हांखे मजबूरनि सियासत करणी थी पए मजबूरनि पंहिंजो तहफ़ु पंहिंजी क़ौम जो तहफ़ु पंहिंजे ग़रीबनि जो तहफ़ु पंहिंजे इलाइक़े वासियुनि जो तहफ़ु जेके मुंहिंजा ग़रीब मुंहिंजे पाड़े में पाड़ेसिरी मुंहिंजा आहिनि उन्हनि जे तहफ़ु जे लाइ मूंखे सियासत करणी पवंदी भला हिकिड़ो इलाही टाइम खां वठी तेगाणी बिजाणी तव्हां पाण जीअं ॿुधायो त इहे जेके कबीला ई वेड़ांदि आहे जहिड़ा आहिनि इन जे करे ॾोहारी पैदा थियनि था छानवे सतावनेवे में बि इहेई वेड़ांदि रही कबीला ई जंहिंजे करे ॾोहारी एलिमेंट पैदा थियो असलो उते कचे जा माण्हू जेके मालवंद मारू हूंदा हुआ त हाणे बि हिकिड़ो तेगाणी ऐं बिजड़ाणी जहिड़ो हलंदड़ आहे इन जे ख़तमु थियण न, न थियण जा कहिड़ा कारण आहिनि छो ख़तमु नथो थिए उन खे बि सियासी मक़सदुनि जे लाइ अच्छा सियासतदान चाहींदा आहिनि त ही दुरियूं विड़ियल हुजनि त जीअं हुजनि भला इन सां ॾोहारी ठहे थी न हिकिड़ी उहा त ज़ाहिर ठहे थी ॾोहारनि सां त उहो उन्हनि सियासतदाननि खां पुछा कई वञे न त तव्हां इहो कतले आम कराए उन्हनि में हिकिड़ा पंहिंजो ॾोहारी फैक्टर खे तव्हां जनमु ॾियो था पिया त छो सभु पॉलिटिक्स जो खपे कबीलाई जहिड़नि जो कारण सियासी मकरू मस मक़सदु हुजनि था सरदार तेग ख़ान तेगाणी जो इहो चवणु आहे प्रोग्राम में वक़्तु थियो आहे हिकिड़ी नंढी साही जो असां सां गॾु रहिजो वेलकम बैक सरदार साहबु तव्हां हाणे सियासत करणु वञो था तव्हां चओ था त सियासतदान सदाईं कबीला ई जहिड़नि जा हामी रहिया आहिनि त छा तव्हां बि हाणे मजबूरनि ईअं करणो पवंदो हथ जूं पंज आंगरियूं आहिनि इहे बराबरि आहिनि सभु सियासतदान कोन्हनि खे माना सियासतदान अहिड़ा जंहिंजो ज़हन बाक़ाइदे हिन तरफ़ आहे इहे हथु जूं पंज आङिरियूं बराबरि न आहिनि सभु हिकु थी असां कॾहिं इन इरादे सां नथा वञूं छो जे असां पाण इन्हनि तकलीफ़ुनि मां गुज़रिया हूं असां कंहिं ॿिए खे तकलीफ़ ॾियण जे लाइ नथा वञूं सरदार तेगो ख़ान तेगाणी हिकिड़े वॾे कबीले ऐं दिलेर कबीले अरडे कबीले जो सरदार आहे सरदार क्लीअर लफ़्ज़नि में ॿुधाईंदो त सरदार खे कंहिं गिरफ़्तारु करायो मां अघु बयानु करे चुको आहियां पंहिंजी मीडिया ते हिकु दफ़ो ॿीहर ज़रूरत न आहे उनजी मां ज़रूरत महिसूसु नथो कयां पब्लिक खे ज़रूरत आहे।, आहे पब्लिक खे ख़बर आहे केरु थी सघनि भला कंहिंजी मदद कयव इलेक्शन में मां त बिजाराणी ऐं सुंदराणी जी मदद कई ऐं में? में सरदार मदारी जी मदद कई उहो बि पीपल्स पार्टी जो सॼो ज़िलो विन कयो पीपल्स पार्टी शिकारपुर में इम्तियाज़ शेख जी मदद कई बाबल ख़ान भए जी मदद कई उहे बि पीपल्स पार्टी जा विन कयूं हिकिड़ी खानपुर जी सीट ते जेका मां पीपल्स पाटी जी मुखालफ़त कई ऐं मां मथीं क़्यादत खे बि जवाबु ॾिनो अधी फरियाल खे बि मां जवाबु ॾिनो त शहिरयार महर मुंहिंजो भाउ आहे मां जेकॾहिं हा उन खे बाक़ाइदे मां मुआज़रत कई ऐं जवाबु ॾिनो त उन जी मां मुखालफ़त न कंदुमि मां उते जेको आहे पंहिंजो अधु शहरयार ख़ान महर जी मां मदद

आबिद ख़ान सुंदराणी तव्हांजे गिरफ़्तार थियण खां पोइ तव्हांजी मदद कई काई बि मदद कोन कई आहे इवन तरजी ॾियण ताईं उन्हनि गवारा न सम्झो त इहो बयानु बि उन्हनि जो न आयो त इम्तियाज़ साहब तव्हांजी मदद कई हा इम्तियाज़ साहबु कई भे साहबु कई मज़ारी साहिबु कई

ख़तमु करे सघिजी तव्हां वटि को अहिड़ो प्रोग्राम त आहे अंग्रेज़ कहिड़े तरीक़े सां ख़तमु कयो तव्हां सरदार हो तव्हांखे ख़बर हूंदी असां विढ़ाऊं था तॾहिं त इल्ज़ाम आहे असांजे मथां <laughs> असां चोरनि सां विढ़ूं था तॾहिं त इल्ज़ाम आहे अच्छा वाह न हाणे तव्हां छा सलाहु सरकार खे त उहे छा हारी सरगर्मियूं घटिजी सरकार पंहिंजूं चेंज जेका सरदारनि जी इज़त हुई उन्हनि खे उहा बहाल कई वञे ताउन बहाल कयो वञे सिर्फ़ु पॉलिटिक्स जी कढ पंहिंजा हथु ॿधी करे उन्हनि जी कढ़ न हले मां इहो हिकिड़ो मैसेज ॾींदुमि पंहिंजे क़ाबिले एतिराम ऑफिसरनि खे त कानून जा रखवाला इंतिज़ामिया आहे न को वॾेरो वने आहे न को सरदार आहे न को एम पी ए आहे न वरी कंहिं ॿिए खे ताक़त आहे जेको कानून खे नाजाइज़ इस्तेमालु करे क़ानून पंहिंजूं अखियूं खोले ॾिसे त क़ानून जॾहिं कढ लॻी कंहिंजी हलियो आहे तॾहिं कानून जो मुराल ख़तमु थियो आहे क़ानून जे मथां उन रखवालनि जे मथां केतिरा इल्ज़ाम लॻी चुका आहिनि जंहिंजा काफ़ी मरतबा सोशल मीडिया ते बि उन्हनि जा जेको आहे सो उहे इल्ज़ाम उन्हनि जे साम्हूं अची विया आहिनि उन्हनि खे ख़बर बि आहे सो मां इहो ज़रूरु चवंदुमि त कंहिंजे कढ लॻी न हलनि जंहिंजी जेका इज़त आहे उनखे उहा इज़त ॾिनी वञे उन्हनि खे उन जे क़बीले खे इस्तेमालु करे तव्हां ॾोयारी ख़तमु करे सघो था सरदार ॿी हिकिड़ी ॻाल्हि त शिकारपुर ज़िले में माज़ी जा जेके कुझु एस पीस रहिया उन्हनि तव्हांजो नालो ऐं इम्तियाज़ शेख साहब जो नालो लोहारनि जी पुठि भराई जे हवाले सां उन्हनि वरितो नालो ऐं बाक़ीनि जा नाला उन्हनि शायदि ॿियनि जी कुझु जा वरिता पर ख़ासि करे तव्हां ॿिनि जा नाला उन्हनि पंहिंजे रिकार्ड में रखिया त इन में बि छा तव्हां का सियासी मुदाख़लत हुई या का ॿी बद्याती पुलिसिंग हुई न कुझु कारवाई मां त उन्हनि एस पी खे जन इहा हिकिड़ी पूरी रिपोट शाया कई मां त उन्हनि खे चवंदुमि त उहे ॾोयारनि सां मिलियल आहिनि असांजे मथां जेको इल्ज़ाम लॻाए वियो असां त चोर पकिड़े ॾिना आहिनि पुलिस जे मथां मां इहो ई इल्ज़ाम उन एस पी ते हणां त उन चोर कहिड़ा पकड़िया मोजो भाणे जो पकिड़ियो हुन हाफ फ्राए कयईं उहो धाड़ियल चोर हो अफ़सोस मूंखे अहिड़नि ऑफिसरनि ते ईंदो आहे जंहिंजी सोच मनफ़ी हुजे हिकिड़े शरीफ़ खे बदनाम करे ऐं उनखे कूड़ो मुक़ाबिलो ॻोठ मां खणी अचनि था सुल्तानकोट जी घड़ी यासी हदम जो मुक़ाबलो ॾेखारनि ईअं ऑफिसरी थींदी आहे या इहो कानून इजाज़त ॾिए थो कंहिंखे कंहिं इज़तदार शरीफ़ खे खणी करे तव्हां उनखे मुक़ाबलो ॾेखारियो हुन जी पाक मस्जिद में रखी डी आई जी कमिशनर डी सी इनक्वायरी कई जेका इनक्वायरी उहा जेको uh, इल्ज़ाम लॻल हो उहो कूड़ो साबित थियो सरदार कचे में, में असलो कीअं थो पहुचे इहो वॾो सुवालु आहे इहो हिकिड़ो वॾो सुवालु आहे जेको कचे में असलो पहुचे थो एॾो जदीद असलो एॾो ख़तरनाकु असलो जेको न पुलिस वटि आहे सवाइ आर्मी जे कंहिं वटि त अहिड़ो असलो आहे कोन इहे अलाए कहिड़ा कहिड़ा दह छकी अलाए छा छा चवनि पिया केरु खणी पहुचाईंदो मां काई ते इल्ज़ाम हणणु नथो चाहियां अच्छा मां इल्ज़ाम हणणु कई ते माना इहो बि जंहिं वटि अख़्तियार हासिलु आहे त असांजी इदारा असांजा ऐं असांजी इंतिज़ामिया उहा हमेशह एक्टिव आहे

मां त उन्हनि जे मरण जी ॻाल्हि कंदुमि उन्हनि खे मारियो वञे जेके क्रिमिनल आहिनि उन्हनि सभिनी क्रिमिनल खे सिर्फ़ु मुंहिंजी क़ौम जे लाइ त मां चई थो सघां ॿियनि सरदारनि में जेके क़ौमनि में ढाड़ियल आहिनि उन्हनि जे लाइ उहे पंहिंजा सरदार ॻाल्हि कंदा मां खुलियल वाज़ियो मुंहिंजो मौक़िफ़ु आहे उहो अॼु लाइव हले थो मां लाइव हलाइणु चाहियां थो पियो बहितरीनु ॻाल्हि आहे मां क्रिमिनल जे ख़िलाफ़ु ما मां चवां थो भले मुंहिंजा क़ौम में ॾह आहिनि पंज आहिनि पंजाहु भले मारिया वञनि बाक़ी सरदार बि अहिड़ी ख़्वाहिश जा अहिड़ो इरादो करनि पर थो छो थी वियो मौजूदा जेका पुलिस इंतज़ामिया आहे मौजूदा पुलिस कमांडर शिकारपुर जेका तव्हां मुतमिनो त इहो इम्पार्शल ऐं सही कमु करे पियो या इहो बि पॉलिटीसाइज़ थी चुको आहे मां हिकिड़ी शइ ज़रूरु चवंदुमि हुन जे कम खां मां मुतमिन जंहिं तरीक़े सां उहो कमु करे थो किथे किथे इंसान खां ग़लतियूं थी वेंदियूं आहिनि ऐं बहितरीनु कमु आहे जेको करे थो असां उन मां जि ख़ुशि आहियूं मुलाक़ात हिकिड़ो दफ़ो ई आहे गिरफ़्तारी टाइम मुंहिंजी हिकिड़ी मुलाक़ात आहे उनखां पोइ मुंहिंजी न अॻु मुलाक़ात आहे न हाणे मुलाक़ात आहे जंहिं हिसाब सां उहो ऑफिसर कमु करे थो बहितरीन आहे सही कमु थी वञे बिल्कुलु वरी महिरबानी सरदार तेगो ख़ान तेगाणी तव्हां असांखे टाइम ॾिनो नाज़रीन तव्हां तेगाणी कबीले समेत मुख़्तलिफ़ु ॿियनि कबीलनि जो सरदार सरदार तेगो ख़ान तेगाणी जी ॻाल्हियूं ॿुधियूं उनजो चवण हो त जंहिंजी असां इलेक्शननि में मदद कईसूं से ई असांजा मुखालिफ़ बणिया ऐं उन्हनि खां तकलीफ़ पहुती ऐं हुननि मजबूर कयो इन हालत ते त मां सियासत कयां जॾहिं त असां माज़ी खां वठी असांजा न वॾा हिन ॻाल्हि हामी रहिया त सियासत कयूं न मुंहिंजी का ख़्वाहिश हुई त सियासत कयूं पर सियासत करण मजबूर कयो थो वञे ऐं चवे थो त भले क़बीले जा जेके बि ॾोहारी आहिनि उनखे यकीननि पकिड़े ऐं शूट कयो वञे ऐं तरह जी ॿियनि जेके क़बीलाई सरदार आहिनि उन्हनि खां बि उहा ई सपोट वरिती वञे बाक़ी मुंहिंजे ॾो क़बीले में जेके ॾोहारी मुंहिंजी मदद सां ॿधिजी सघनि था पकिड़िजी सघनि था था, था था आउं पुलिस ऐं बाक़ी कानून लागू कंदड़ इदारनि जे मदद करण जे लाइ मां माज़ी खां में बि ॾोहारे जो हामी न रहियो आहियां न हाणे ई ॾोहारनि जो हामी आहियां ऐं क़बीलाई जहिड़नि फैक्ट्री सतानवे इन कचे में डोहारी अंसर एहारी पैदा थि धारियल पैदा थि प्रोग्राम में वक्त पाँच पुजाणी के पोचे तो मेजबान अजहर सरकी की ींदा इजाज़त अल्लाह हाफिज